तो वीडियो कैसे लगी कमेंट में जरूर बताइएगा। वीडियो अच्छी लगी तो वीडियो को एक लाइक कर दीजिएगा, चैनल पर ना तो सब्सक्राइब करके बेल आइकन को ऑल पर क्लिक कर लीजिएगा ताकि हमारे नोटिफिकेशन सबसे पहले आपके पास पहुंचे। चलिए आज के लिए इतना ही, फिर मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।